सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। डीके शिवकुमार ले सकथन कर्नाटक मुख्यमंत्री पद के शपथ। 3 तारीख तय कैल जा सक है शपथ ग्रहण समारोह के तारीख। ऐसन हवा उड़ रहा है कि सीता रमैया के बेटा बन सकहत उप मुख्यमंत्री। सुप्रीम कोर्ट कहलक कि जवाबदेही तय होवत तबे रुकत पेपर लीक के घटना। दिल्ली में राष्ट्रपति से मुलाकात कैलन बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी। वंदे मातरम के पूरा गावल जरूरी न है। राजस्थान में आज चल रहा है धूल भरल आंधी। गुरपा गजंडी खंड पर 1.5 घंटा खाड़ रहा दुरंतो एक्सप्रेस। सिनेमा के बड़गर पर्दा पर बिहार लेलिन जगदेव प्रसाद के फिल्म देखावल गेल। जगदेव बाबू फिर से होलन जीवन। अपन देश में जल्दिए आ सका है प्लास्टिक वाला नोट। सरकारी मास्टर मास्टरनी के टेट पास करना जरूरी है। पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी 10 सर्कुलर रोड बंगला खाली करे से साफ कर दलन माना। राज्य में कल आंधी, पानी और ठनका ठनके से भारी तबाही मचल। अबले 19 आदमी के है मौत के खबर। इजराइल देलक चेतावनी जे हिजबुल्ला न मानल त लेबनान में फिर से उनकर सेना घुस सके। सिंगापुर पहुंचलन लालू यादव। होर्मुज में बढ़ल तनाव, ईरान 4 गो जहाज पर दागल है मिसाइल। जापान भारतीय आम पर लगा दिलक बैन। फ्रांस में सरकारी खर्चा पर कैल जाए मोटापा के इलाज। गया जी नगर निगम लेल निर्वाचित सदस्य के दिलावल गेल शपथ। बेसी करके सदस्य पुराने हैं। म्यांमार के राष्ट्रपति आज है तन बोध गया। बोध गया के इलरा में पानी संकट से जूझ रहा महिला सभे बीडीओ के सामने कैलन प्रदर्शन, लगौलन पानी लेल गुहार। गुरुआ बाजार में डकैती के घटना के बाद लोग अभियो हथ डरल सहमल। गया में कल होल 40 मिलीमीटर पानी। आओ अब कुछ खेल के समाचार। सूरजवंशी के तूफानी पारी के बावजूद राजस्थान आईपीएल के फाइनल में जगह न बना सका। कल गुजरात राजस्थान के दे दिलक पटकनी। गुजरात के कप्तान गिल ठोकलन शतक। पंत लखनऊ के कप्तानी छोड़ दिलन तो उन्हें हार्दिक पांड्या पर भी मुंबई के कप्तानी छोड़े के तलवार लटक रहा है। पीवी सिंधु सिंगापुर ओपन में हार गलन। खिलाड़ी सभे के साथे साथे मैच अधिकारी ले स्मार्ट चश्मा पर एकदम से लगा देवल गेल प्रतिबंध। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।